पर आ नहीं सकता वो। कोई बात ना तो माँ, जिस तरह थामने ठीक लागे ना, नू कर ल्यो, कोई ना। ठीक सै, ले तो के बणावै थी तू? मैं तो चा चढ़ाऊँ, सबकी बणाऊँ, ल्याऊँ थोड़ी देर में। चल बणा ले, तो मैं आड़ै बैठूँ, हाँ? ठीक। बस, बस, यो लेक्चर बिना शीशा देखे भी लाग सकै है। जरूरी कोनी शीशा में शकल देखणी। क्यों, शीशा ना देखणा के मन्नै? माँ तो मैं बताऊँ थी कोनी देखणा, अर बाकी मन्नै बेरा कोन्या क्यों। मेरी भाभी के भी जब बालक होया ना, तो मेरी माँ भी नुए सिखाया करती उसनै, जै मारे कहूँ मैं तो। अच्छा। कर दूंगी फिर, मन्नै के जरूरी है शीशा देखणा, पर्दा लगा दूंगी इसका। बस तो नू खड़ी होई, जरूरी कोनी देखणा। अच्छा, एक बात करनी थी मन्नै तेरे तै। हाँ, बता। माँ नू कह कि काल पूजा आवे है। फिर अच्छी बात है, आ जाएगी। वा भी प्रेग्नेंट है, 3-4 महीने का बालक है उसका, और मिलण फेटण ना आती। माँ तो नू कह, जब बटेऊ ना आया तो मैं उसका जापा ही उरे कढ़वाऊंगी। जापा आड़ै? पागल हो रही है के माँ? सुन, माँ एक बात और कह थी, अक डॉक्टर ने उसके भी पच परहेज बता रखे हैं, के करांगे आपां? पागल, मैं भी बेड पे बैठी हूँ, वा भी बराबर में मेरे बेड पे बैठ जाएगी। अकेली तू है इस घर में काम करण आली। मेरे कहण का मतलब यो, अगर मैं भी ठीक ठाक होंदी तो काम की कोई समस्या कोन्या, पर मेरी खुद की हालत नाजुक है, मन्नै भी सोच समझ के काम करना पड़ै है। पर प्रिया, माँ नै तो समझणा चाहिए ना, इब बोझ भार का तो तन्नै भी काम ना करणा, इब वा भी आ जाएगी और मैं भी बैठी हूँ, तो तन्नै तो दूणा काम हो जाएगा ना। या बात तो मैं सबतै पहले सुनीता तै बताऊंगी, घेर में जा रही है वा, उड़ै जाऊँ हूँ। सारी तो गिल्ली पड़ी सै, सुखा भी ली फोड़ के फेर भी। सुनीता! सुनीता तो कोनी बेटा। कित गई माँ? घेर में तो आई थी वा काम करण। सुनीता नै चक्कर आ गया, रामीन नै हॉस्पिटल ले गया बेटा उसनै। चक्कर आ गए? हाँ, बेरा ना के होया, मैं तो आड़ै देखी अर आड़ै पड़ी, फेर भाज के बुलाया मन्नै वो। अच्छा। अर हाँ, तू बता क्यों आई है? ना माँ, मैं तो न्यूए बूझण आई थी सुनीता नै। कोई बात ना, मन्नै नू ना बेरा था वा घेर में कोन्या। इसी भाजम भाज आई, सांसम सांस चढ़ रही बेटा, किमे काम है मन्नै बता तू। अर सुनीता आ जाए थोड़ी देर में। ना माँ, काम कुछ भी कोन्या, काम क्यों था? तो सुनीता घरां ए ना आ जाती बेटा, इसी तकाजा था के? माँ, वो घर का काम सारा निपट गया था, तो मैं सोची घेर में थोड़ा बहुत हाथ बटवा आऊँ उसका, बस ज्यांतै आई हूँ। तो इतने सांस चढ़ाण की क्या जरूरत है? आराम तै भी आ सकै थी गाल में। आ री भाजम भाज, कोई के कहेगा, थारी बहू भाज री गाल में कह, हैं? माँ, गलती होगी। और आराम तै आई थी, इतनी तो भाजम भाज। चल तू घर नै चल, मैं गोष्टी लेके आऊँ। ना, मैं कर लूंगी, थम जाओ, चलो। कोई ना, चलो। ले आइए फेर सूखी सूखी। हाँ, ले आऊंगी। माँ। हाँ बेटा, आजा। वो प्रिया कित सै? सारे ढूंढ ली मन्नै। घेर में। रोटी भी कोन्या बणा के गई वा, कम तै कम नू तो उन्नै बेरा होणा चाहिए कि रोटी भी खावै कोई माणस। फेर तेरी छुट्टी रही आज, थोड़ी लेट खा लिए। छुट्टी तो सै माँ, फेर और भी तो काम सै मन्नै। हद कर दी भाई रिंगट, एक दिन छुट्टी, उस दिन भी घर ना टिक जाया कर। सारे दिन घर नै रहूं के माँ? घर ना रह के ना, घर के भी घणे काम हो सै, वो भी कर लिया कर। माँ, बडला तै कह दे, उसकी आज यूं भी छुट्टी है। छुट्टी उसकी कोनी, छुट्टी तेरी भी सै, मैं मान गई, लेकिन तमनै बेरा तो है, ये घर के काम मन्नै कती पसंद कोनी माँ। आगे तो आगे करणी है बेटा, तन्नै सर जा है, क्या ना घर के काम करणे पड़ेंगे। देखूंगी, देखा न्यारा हो जाएगा ना, उस दिन सागिन करेगा तू, बर्तन भी मांजेगा। सारी हाण छो में रह माँ। छो में रह वैसे तो एक आध दिन काम करवा दिया कर भाई घर का, बाजार में लेके जाऊंगी मैं तन्नै आज। तो चल पड़ूंगा तो। हाँ। तो भाई भाभी भी आ गए। ले भाई, ये आ गए। उठ लिया? उठ तो लिया भाई। बड़ी जल्दी आँख खुलै है तेरी। के बताया रे बहू का? माँ, हाँ। बहू का ना। जो हंसण लाग रहे, मन्नै टेंशन हो रही है। टेंशन क्यां की लेवै है? तो? तू दादी बनने वाली है। हैं? हाँ। तू चाचा बनने वाला है। अच्छा? हैं? और मिठाई भी ले ले आए हम। हैं? सही है भाई फिर तो। इसने खुआ दे एक आधी। ले, ये तो खावेगा। ले, पहले तू भी खा ले, हाँ। पापा बन गया। और की? तू खा ले। ना भाई, चाचा घणी खुशी होवै है। ओ, हाँ, खिलाना आ जाएगा छोटा सा मुन्ना। हाँ। सुन्ना। खो बैठे हंडाई जागा यो। इन्हें खोल तो दे इब। वाह रे वाह, बहुत बढ़िया भाई। हाँ माँ, वो तो सब ठीक ठाक है, पर दवाई तो चलेंगी। एक हफ्ते बाद फेर बुलाए है ना, क्योंकि दवाई शुरू करेगा डॉक्टर। ठीक सै बेटा, अपना खाण पीण का भी पूरा ध्यान रखिए री, हैं? ठीक सै माँ। ऐसी उसी चीज ना खाइए, हैं? ठीक। प्रिया, आई? के बात है? या आ गई, कर ले बात, भाजी गई थी घेर में। के बात होगी? ना कुछ ना, बाद में कर लूंगी मैं तो बात। मिठाई किस बात की, कित तै आई है? तू चाची बनण आली सै, ज्यां तै आई सै। ले, कर ले मुंह मीठा। हाँ, देख्या, के राजी हो। बधाई हो। ले माँ। धन्यवाद। इसे बात पे मुंह मीठा कर ले। ले बाप। और साबता ना खुआवे। इन्हें भी खुआ भाई। मैं तो आप्पे खा लूंगी, लो। ना, ना। तू तो दो खाइए। हाँ, राजी, राजी। यो एक के पूरा खा ले, वो बहुत ले, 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 ले। खा ले, तू भी खा बेटा। तू आप्पे ठाए खा ले, तन्ने कोई ना खुआवे। ना लाडला, कोडला, खाए, खाए, तो ज्यादा खाया कर ना भाई, तेरे सौंप दिए सारे, खा ले भी। जो रबड़ भी लगा दी खा के नहीं। बेटा, प्रिया। हाँ, हाँ माँ। इब ख्याल राखिए सुनीता का, अच्छा? दोनों बार। हाँ माँ। के कहो थी, के बात होगी? ना कुछ ना बेबे, मैं तो ये भाजी तो इसी गई थी बेरा ना, मेरा भी काम छुटा दिया घेर में, और बोले सुनीता कड़ै है। अच्छा सुन, जा तू आराम कर ले भीतर, तन्ने दवाई भी लेनी पाछे। चल ठीक है। बेबे, के सोचण लाग रही है तू? मैं कुछ ना, के सोचूं थी? ना बेरा ना, कोई बात है तो बता दे। ना, ना, कोई बात कोनी, आजा भीतर। चल। जाओ बेटा। ये पापा आड़े खड़े रवांगे, अक किमे काम करांगे? भाई, मैं तो जाऊँ अपना काम। अर माँ नै कही थी किमे सामान समून लेणा, वो ले दिए। आगी समझ में? किस जगह? काम सै यार भाई, किसी बात करे। यो ठीक है भी है के? इसने बड़े काम रहे माँ, बेरा कोनी छोरा क्यां में बिजी रहे। आज तो छुट्टी थी कम तै कम है। अरे कह दी थी या बात मन्ने, न्यू कहा ना भाई कर देगा, मैं कोनी करूँ काम। सुनो के? हाँ। इस फोन तै न्यारा थमने दूसरा कोई काम नहीं है छुट्टी आले दिन भी। क्यों इसे बनते जा रहे हो थम? इब तो आके बैठा हूँ, कोई बार फोन चला लूँ, टाइम पास हो जाएगा। अच्छा छोड़ो, मन्ने थारे तै कोई बात करनी थी। हाँ बता। वो तो यार, शर्म भी आ रही है, मैं किस तरह कहूँ। हालांकि मन्ने बाहर माँ तै कह देनी चाहिए थी या बात। और आपने बेरा है, सुबह मैं घेर में गई थी, जब भी मैं सुनीता तै या बात करण गई थी। तो के बात हुआ, मन्ने बता दे। बात या है, अब थम भी पापा बनण आले हो, मन्ने तो आज इस बात का बेरा लग गया है। तो पागल, या खुशी की बात है, तो तन्ने माँ तै बतानी थी बाहर नै, वा भी राजी हो जा। यार, मन्ने शर्म आवे, के बताऊं, के कहूं? तो शर्म वाली कौन सी बात है इसमें? अच्छा सुनो, मैं इब नू सोच रही हूँ कि एक बार सुनीता का बालक हो जाए, आप्पे फेर कर लेंगे, इबके बाद रहण द्यां। हाँ। तो पागल पुगल है के? तन्ने बेरा ना भाभी का कितनी मुश्किल तै यो दिन आया है। इस बात का तो बेरा है मन्ने, पर फिर भी के कहूँ घरक्यां नै मैं तो। तन्ने किमे कोनी कहना, मैं कह दूंगा बारणा जाके। अच्छा, कह दोगे, के कहोगे? तो के कहोगे? चलो तो फिर दोनों इकट्ठे चलना, आ जाओ, बता देंगे। चल। आजा, आजा, थारी बात देखो। कुछ बोलण की जरूरत ना, हाँ, हमने थारी सारी बात सुन ली। हाँ, आजा, आजा। अरे, या बात कोई छुपाण की होया करे, बावली उड़ै ए क्यों ना बताई, डबल खुशी हो जाती सबकी। खा, खा, खा। खुआ दे। उन्हें भी खुआ, नालायक नै। लो देवर जी। बहुत बहुत बधाई हो दोनों नै। मैं तो कहूँ था माँ, बता दे बाहर नै। हाँ, फिर क्यां तै कोनी बताई ना? पूछ लो इस पे। माँ, जब मैं घेर में सुनीता तै यही बात बताना होती। अच्छा। फिर सुनीता पाई कोन्या तो मैं तो मेरे तै क्यों नहीं बताई बेटा? या के बात सै? कोई बात कोनी माई, बता दी ना। शर्म करे थी, है ना? माँ, कोई बात ना, ये थम भगवान का शुक्रिया अदा करो, उसने दो दो खुशी दे दी। अर एक बात और है, और जिम्मेदारी ना पड़न दी तेरे ऊपर, या जिम्मेदारी ढंग तै निभा लिए, ठीक सै? ठीक सै भाई। और थमने जो किमे चाहिए है ना, वो मंगाओ और खाओ, सुख तै रहो दोनों जने। बेटा, ये दोनों खुश रहा करो, ठीक सै ना? और बोझ बाझ का काम ना करियो, मैं कर लूंगी। पूजा तै फोन करके बता दियो सो। ठीक सै माँ, और बता दोनों दूँ। तेरी भाभी का, हैं? चल। देखा, माँ कितनी राजी होगी। कहूँ था मैं तेरे तै पहले, पागल सी। तो हमने बात लुकोई क्यों? तुझे पहले बता दे। अरे कहूँ था भाई, बता दे, पर समझ में कोनी आंदी। ये एक काम कर, ओवर टाइम करना शुरू कर दे, जिम्मेदारी पड़ेगी तेरे ऊपर। हाँ बेटी, हो गया के पानी ताता? पानी तो ताता हो रहा है माँ, नहा लियो। न्यू बताओ, मैं आप खातर खिचड़ी बना दूँ, रोटी बना दूँ, के बनाऊँ? बेटी, मेरी खातर तो दलिया बना लिए। और सुन, दलिया बनाओ ना, उसमें बणदा में ही घी गेर दिए, बड़ा चिकना चिकना लप लप खा लूंगी, झाड़ दांत सै कोन्या। ठीक सै माँ, गेर दूंगी। हाँ, और तू बता, तू के खागी? मेरा तो माँ इब तो कुछ खाण नै जी ना करता। बता दिए, मीठे चावल खाण नै जी करे या तेरा किमे और खाण नै जी करे, बाजार में तै भाज के ल्या दूंगी। कि मेरा बेटा तो रह सै इतनी दूर कि मैं सूं तेरा बटेऊ, न्यू समझ ले, और तेरी माँ भी। और के माँ, कोई बात कोनी माँ, मैं बता दूंगी। ठीक सै। ए माँ, माँ का फोन आण लाग रहा है। ए बेटी, कर ले बात, किमे काम होगा उसनै भी। हेलो। हाँ बेटा, ठीक सै? हाँ माँ, मैं ठीक सूं, आप बताओ। बस बिल्कुल ठीक है। एक खुशखबरी सुणा दूं तेरे तै? हाँ, सुणा दो माँ, खुशखबरी की तो मैं बाट देखूं हूँ। तू बुआ बणन आली सै, दोनों भाभियां के होंगे बालक तेरियां के। सच्ची है माँ? हाँ। हे माँ, या तो तूने बहुत बढ़िया खुशखबरी सुणा दी। और बेटा, तेरी सासू ठीक सै? हाँ माँ, मेरी सासू ठीक सै। और सुणा कोई नई ताजा तू भी? कोई नई ताजा बात कोन्या माँ, बस या तो बहुत अच्छी बात सुणा दी आपने। एक बार मैं माँ ने बता दूँ या बात। अच्छा, न्यू और पूछूं थी, बटेऊ का फोन फान आया था बेटा? हाँ माँ, उनका फोन फान, बस इसा ए टाइम लागै माँ उनने, उड़े ऑफिस में घणा काम रहवै है, जिसा टाइम लागै उसा कर ले हैं। अच्छा, किमे जरूरत हो तो मन्ने बता दिए, क्याहें की भी। ना माँ, म्हारे ही आड़े। वो तो मन्ने बेरा है, तेरी सासू बहुत बढ़िया है। भगवान, मैं तन्ने कहूँ, परमात्मा इसी चौधरण सब ने द्यो। ठीक सै तो माँ, मैं पाछे करूंगी। हाँ, ठीक सै बेटा, ध्यान राखिए अपना। ठीक सै। ठीक है। आए, के राजी हो रही सो माँ बेटी, मन्ने बता दियो। खुश होण की तो बातें हैं माँ, बताऊं? ये तो तावली सी बता दे बेटी, मेरे पर ना डटै जा। माँ, मेरी दोनों भाभियां के बालक सैं, दोनों पेट तै सैं। अरे, या तो बहुत बड़ी खुशी की बात है मेरे खातर, मेरी तो मौज हो जाएगी कती। हाँ बेटी, देख, भगवान परमात्मा, मैं तन्ने कहूँ सच्चेबाज है, तन्ने खूब सुथरी खूब खुशखबरी सुणा दी मेरी समधन की ओर तै। अर मौज मौज, मैं तन्ने कहूँ सूं, बेटा बेटी तो चाहे किम्मे हो जाओ बेटी, न्यू कहा करें, घर में चांदणा सा हो जा सै बालक तै। और के माँ, या बात तो सही। अर तेरे तो भी ठाठ हो गए हैं। कितनी ठाठ हो गए माँ। पर एक बात बता, तन्ने तेरी तो ना बताई सै? ना माँ, इबे तो कोन्या बताई मन्ने। बेटी, 5-4 महीने किसे ने बताया ना करे सै। क्यों? पहले गाय उड़ी सै ना, बात पार ना उतरया करे सै। जिक्र ना करिए। आपां भी एकदम खुशखबरी सुणावांगे। ठीक सै माँ, कोन्या करूँ जिक्र। अर ल्याओ, मैं थारे खातर दलिया बणा दूँ, तम न्हा लो। ए दलिया तो ठीक सै बणा दिए, पर न्यू बता, तू वो जाएगी पीहर, जाप्यां पर जाएगी, अक चूची दुआई ने उरे मंगा लेगी? ना माँ, जाऊंगी, उरे क्यां ती मंगा लूंगी, किसी बात करो माँ। ए मेरी बावली भाठा, तू क्यूकर चली जाएगी? न्यू बता, तेरा जापा काढेंगे अक वो आपका? ना ना माँ, मेरी बहू ने ना भेजूं, मैं तो मेरा याड़ा छाती तले राखूंगी। ठीक सै माँ, जो आपने ठीक लगे वो कर लियो। हाँ, अर दलिया भूंद के ना, अर धो के ना, अर बढ़िया बणा दिए, अर घी गेर दिए कड़छी। ठीक सै माँ, न्हा लो, पाणी सीळा हो आपका। ठीक सै। हे मालिक, सबका भला करिए दाता, उसमें म्हारा भी हो जाएगा परमात्मा। सुनीता, ध्यान तै उतरिए। ध्यान तै ही उतरूं हूँ, काम के परहेज दिए हैं, चढ़ण उतरण के कोना दिए। फिर भी। भगवान का शुक्रिया अदा कर, तेरा ख्याल रखण लाग रही है ना, छोटी बाहण सै तेरी। तो फिर मैं के कहूँ हूँ? अरे तो या कहो, वो बात मान लिया करे। माननी पड़ेगी, मान लिया करके। चल। चल, ठीक सै, मान लूंगी, बस इब खुश है? के घर ताईं गोदी भर के ले चलो ना, फिर चालण के भी परहेज है मेरे। गोदी बिठा लूं? ना ना, सर पर बैठा ले भाई। हाँ, सर पर चौतरा चिणवा रखा है मैंने। हाँ बेटा, के बताई डॉक्टर ने? कुछ ना माँ। सब ठीक ठाक है माँ। माँ, फिर एक समस्या होगी। के बेटा? इसकी तो बेड रेस्ट बता दिया। अच्छा। वा ठीक सै। बताणा ए था, शुरू दिन की दवाई चालण लाग रही सै। ये तो मन्ने दिखे थी बेटा। फिर के हो गया माँ, पुग जाएंगे परहेज, रहे आपां करण आले। और वो भी, मैं तो ठीक ठाक हूँ, छोटा मोटा काम तो कर ए सकूँ हूँ, बोझ भार की टाल कर दूंगी। बेटा, बोझ का काम तो सारा मैं कर लूंगी, तू भी रहण दिए। अर सुनीता, तू रेस्ट कर बेटा। अर बेटी, रह्या घर का, मिलके कर ल्यांगे, किमे तू करिए, किमे मैं कर लूंगी। जब्बे तो माँ, सुनीता टेंशन में हो रही थी, वो सोचे थी घर का काम क्यूकर बणेगा, के होगा, के नहीं। या टेंशन ए तो खागी इसने, ये दवाई गोलियां तै टेंशन ए बधै सै। तो माँ, इसने भी एकली ने कितना काम हो जाएगा घर का? तो मैं रही बेटा, क्यां खातर, करांगे मिलके ना। इब मैं इतनी बूढ़ी ना हो रही जो काम कोन करूंगी, घेर का टोटली काम मैं करूंगी, कोई जरूरत कोन कोई सी ने भी जाण की। और तू तो पां नी धर दे नीचे। ठीक सै माँ, ध्यान रखूंगी। और वो भी मेरे तै ज्यादा ध्यान रखण आले थाम रहे दोनों जणी। ठीक सै। और मैं न्यू कहूं थी, समझा दिए इसने, या मेरा कहणा कोन मानेगी। माँ। या कहणा है थारा मानेगी, मेरा तो माने ही कोन्या। वो भी किमे दिक्कत परेशानी लागी तो पूजा ने बुला लेंगे, आ जाएगी। हाँ, ठीक कह सै बेटा, वा भी आ जाएगी, इस बहाने तो घाल भी देंगे। इस टाइम पे तो हमने बेरा कितनी चीजां का ध्यान रखणा पड़ै है। तो माँ रही, पूजा किमे न्यारा ध्यान रखेगी तेरा? अच्छा, ठीक सै। माँ तो फालतू थोड़ी ध्यान रखेगी वा तेरा। मन्ने घर के काम की बात करी है माँ, देखिए बात ने उल्टी लेके जा है। इसने के ज्ञान सै, के समझावां? अर न्यू कहा करै, छोरी इसे टाइम में आया करै सै, उन्नै भी खुशी होवेगी। ठीक सै माँ, फिर बुला लियो। हाँ। चाल, इब तू आराम कर, जा, जा। इतनी देर ना खड़ी रह। और दवाई गोली का भी ध्यान राखिए तू। ठीक सै माँ। और भाई, कौन सा जागा छोरी नै लेण, न्यू बता दियो मन्नै। यो चल्या जागा, इसका पैर अड़दा रह है। मैं चले जाऊँ तो। ले आइए बेबे नै, हाँ? ठीक सै ना? अर तू अपनी ड्यूटी पे जाया कर। अर टेम तै लिकड़ लिए उल्टा, कदे ओड़ै जच के बैठ जा। अरे ठीक सै, चल्या जाऊंगा भाई, तू सारी हाण किलसाया ना। डटै तो जिद का ना, वो बटेऊ तो घरां सै कोनी, बूढ़ी है बेचारी उसकी सासू, करै भी के का उड़ै डट के, बटेऊ तै सौ काम हो। तो कोई ना माँ, मैं चल्या जाऊंगा। हाँ, ठीक सै। मन्नै क्या वास्ते की। जा, रोटी बना रखी, खा ले, तू भी खा ले बेटा, जा। खावां है रोटी। जा, अर उननै भी कह दी, खा लेंगी, खा लेंगी। हेलो। हेलो, राम राम माँ। राम राम बेटा, ठीक सै तू? हाँ माँ, मैं ठीक सूं, आप सुनाओ। मैं के सुनाऊँ, मैं न्यू कहूँ सूं, सुनीता के तो परहेज बता दिए बेटा। अच्छा। बड़ली तेरी भाभी के। प्रिया ठीक सै, तो मैं न्यू कहूँ थी, तू आ जा, अर या ना आवै तन्नै लेण नै तड़कै। किस तरह आ जाऊँ माँ? अर मन्नै तो उस दिन ए ना बताई आप तै। मैं भी पेट तै सूं माँ, मेरा तो तीसरा महीना चल रहा है। अच्छा है, फिर बताई क्यों कोनी बेटी? माँ, मेरी सासू नाट गई थी, न्यू कहवै थी ना बताया करते, नजर लाग जाया करै। ए बेटी, माँ तै भी ये बात लुकाण की हो सै? पूजा, देखिए, मन्नै कितनी खुशी होई सै, जाके बताऊंगी उन्नै, इतनी न्यू चौड़ी हो जाएंगी वो भी, तेरी भाभी जम्मा राजी राजी हुई। ठीक सै तो माँ, मैं भी, मैं आण तै पाऊँ नी, मेरे भी परहेज दे रखे हैं डॉक्टर नै, काम मेरे पै होवै नी। बेटी, कोई जरूरत कोनी तन्नै काम करण की, अर तू आ जा, तेरे परहेज मैं पुगाऊंगी, क्योंकि तेरी सासू जमा ए बूढ़ी सै बेचारी, के के काम करेगी अर के तन्नै खाण नै देवेगी, वो बटेऊ तो बाहर बैठा सै। अर आ जा आड़ै, अच्छा तो खाण नै देऊंगी, तेरे परहेज है ना मैं पुगाऊंगी, डॉक्टर कै भी लेके जाऊंगी, टेंशन ना करै तू। अर मैं सारा काम मैं एकली ए कर लूंगी मेरी बेटी। ए माँ, न्यू किस तरह संभालेगी तू हमनै तीन तीनां नै? वो सरदर्दी ना लेवै, मैं आप कर लूंगी। तू आ जा, आर्यन नै भेजूं हूँ, तड़कै तैयार हो लिए, ठीक सै ना? ठीक सै माँ, सोच तै मैं भी रही थी। आ तेरी सासू तै कहिए बेटा, बात करिए, ठीक सै ना? कदे न्यू सोचै के बैठ ल्यूं, चाल पड़ूं। ना माँ, ठीक सै, मैं मेरी सासू तै इब्बे ही बूझ लूंगी। हाँ, बूझ के ना, अर न्यू कह माँ, मैं जाऊंगी, तैयार हो ले, हैं? ठीक सै। ठीक सै बेटा, अर अपनी सासू का भी कहणा मान्या कर बेटा, कोई काम की खातर मन्नै उलाहणा ना दिवाइए। ना माँ, ठीक सै, तू चिंता चल, मत। ठीक सै बेटा, हैं? ठीक सै। ठीक सै बेटा। नहीं भाई, या तो डबल खुशखबरी होगी। भगवान नै द्योता द्यो चाहे द्योती द्यो, मैं नानी भी बणूंगी, दादी भी बणूंगी। ओ भाई भगवान, बण्या रह परमात्मा। ये खीरा नू की नू छोड़ दे हैं, आज के बाद किसे तै ना दूँ ये सलाद में। किसे तै के, काटिए ना, देण की जरूरत ए के पड़ेगी? अच्छा, उरे। बात कोनी माँ, देखियो पूरी प्लेट भरी धरी है। बड़ाण लाग रही है आपे आप। न्यू कहूँ थी, पूजा आवै है बेटा। अच्छा। हाँ। चलो अच्छी बात है माँ, पर बेरा मैं न्यू सोचूं थी, इब तो मैं ठीक ठाक हूँ, किमे दिक्कत परेशानी सै कोन्या, मतलब खुद काम करण लाग रही हूँ, आगे के बेरा के दिक्कत हो जा, के प्रॉब्लम हो जा, जब आ जाएगी, इब तो काम की जरूरत भी कोन्या इतनी। बोली, मन्नै को खुशखबरी है, तू भी मामी बणने आली सै, 3 महीने की आस सै उसकै भी। अच्छा? हाँ। वाह। और के बेटा? भगवान ने खूब ही सुन ली, सच बताऊं। और के? फिर मिलण आवै के पूजा? मिलण कोनी आवै बेटा, उसके भी परहेज बता रखे हैं। अर मैं न्यू सोचूं सूं, आड़ै आ जा, बटेऊ बाहर रहवै सै, काल नै किमे मन में आवै खाण की चीज की, तो कौन पुगावैगा? तो मौसी, मौसी कित जा रही है? मैं जाए तै आड़ै बुलाऊं सूं उसनै, अर बूढ़ी कड़ै कड़ै ले हांडैगी, के ल्या के देगी, अर जापा भी बेटी उसका आड़ै ही करांगे। अच्छा, के बात, वो जिया जी आवैं कोनी के? ए बेटी, ना टाइम लागै, आया था फोन, बतावै सै, न्यू कहती, अक मम्मी, को जी लागदा ना, वो बटेवड़ा का भी सुणी सै जब तै, पर आ नहीं सकता वो। कोई बात ना तो माँ, जिस तरह थमनै ठीक लागै ना, नू कर ल्यो, कोई ना। ठीक सै, ले तो के बणावै थी तू? मैं तो चा चढ़ाऊँ, सबकी बणाऊँ, ल्याऊँ थोड़ी देर में। चल बणा ले, तो मैं आड़ै बैठूँ, हाँ? ठीक। बस, बस, यो लेक्चर बिना शीशा देखे भी लाग सकै है, जरूरी कोनी शीशा में शकल देखणी। क्यों, शीशा ना देखणा के मन्नै? माँ तो मैं बतावै थी कोनी देखणा, अर बाकी मन्नै बेरा कोन्या क्यों, मेरी भाभी के भी जब बालक होया ना, तो मेरी माँ भी न्यू ए सिखाया करती उसनै, जै म्हारे कहूँ मैं तो। अच्छा। कर दूंगी फिर, मन्नै के जरूरी है शीशा देखणा, पर्दा लगा दूंगी इसका। बस तो नू खड़ी हुई, जरूरी कोनी देखणा। अच्छा, एक बात करनी थी मन्नै तेरे तै। हाँ, बता। माँ नू कह कि कल पूजा आवै है। फिर अच्छी बात है, आ जाएगी। वा भी प्रेग्नेंट है, 3-4 महीने का बालक है उसका, और मिलण फेटण ना आती। माँ तो नू कह, जब बटेऊ ना आया तो मैं उसका जापा ही उरै कढ़वाऊंगी। जापा आड़ै? पागल हो रही है के माँ? सुन, माँ एक बात और कह थी, अब डॉक्टर ने उसके भी पच परहेज बता रखे हैं, के करांगे आपां? पागल, मैं भी बेड पे बैठी हूँ, वा भी बराबर में मेरे बेड पे बैठ जाएगी। अकेली तू है इस घर में काम करण आली। मेरे कहण का मतलब यो, अगर मैं भी ठीक ठाक होंदी तो काम की कोई समस्या कोन्या, पर मेरी खुद की हालत नाजुक है, मन्ने भी सोच समझ के काम करना पड़ै है। पर प्रिया, माँ नै तो समझणा चाहिए ना, इब बोझ भार का तो तन्नै भी काम ना करणा, इब वा भी आ जाएगी, मैं भी बैठी हूँ, तो तन्नै तो दूणा काम हो जाएगा ना। अकेली माँ ए तो है बोझ भार का काम करण नै, इतना तो दिमाग होएगा माँ में भी। सुनीता, बेबे, बेटियां की बात हो ना तो बहुआं कान कोई ना देखता, तन्नै भी बेरा इस बात का। और बुलावेगी तो बुलावेगी, इसमें टाला मटोली भी ना हो सकती किमे। मैं करवा दूंगी टाल, तेरे जेठ पे कुहा दूंगी। और आपां किमे ना कहणा, कल नै तू कदे माँ नै कह दे के कोनी आणा। मैं कहती तो इब्बे कह देती, नहीं मैं बोली तो कोना, जब तो मन्नै तेरे तै आके बताई है। बस ठीक सै, तो तू चुप्पे रहिए, मैं कर लूंगी बात। माँ भी कती ना सोचती, बता, बिना सोचे समझे कोई भी काम कर दे। घणी ज्ञान देण की जरूरत कोनी, सारी गतिविधि का मन्नै बेरा सै, ओड़ कोड़ न्यूए कोनी होए तम। माँ, मैं ज्ञान ना देंदा, कहूँ हूँ थमने तो। ओ माँ, इन दोनों की हालत तो देख ले पहले किसी हो रही है। अर बेबे के परहेज भी ना पुगेंगे उरे। क्यां तै कोनी पुगेंगे, मैं रही। अर सुनीता के तो परहेज है, प्रिया के तो कोनी। माँ, सिचुएशन देख तू, या भी प्रेग्नेंट सै, वा भी प्रेग्नेंट सै। फिर के दिक्कत होगी बेटा, तमने छोरी भारी होगी के? माँ, भारी कोन्या हुई, तू बात किसी बावली करण लगी। हाँ, नू तो देख ले, हालात के चल रहे हैं घर में। कोई हालात कोनी, मन्नै जो कह दी ना, वो ही करणा पड़ेगा। ठीक सै, जाके छोरी नै लिया। तो भाई तू लियाइए जाके। फिर वही बात करे, जब तेरे तै कह दी थी और तन्नै जाणा है तो तू जा। भाई लिया, माँ की मानै है, माँ नै तो आप आली चलाणी। माँ, एक आधी म्हारी भी मान लिया कर, सारी हाण आपकी ना चलाया कर। सारे काम में थारी ए चालै है, छोरी की कंधे है ना, थारे है ना पतंगे लागे, अर ल्याणी पड़ेगी भाई। माँ, बात पतंगे लागण आली कोन्या, ठीक सै। हम तो ठीक कहां हां भाई, ओड़ै उसकी सासू सै, वा देख रेख कर लेगी उसकी सुथरी। उसकी सासू चालण की तो हिम्मत कोनी, बूढ़ी तो है, अर वो बटेऊ सो बाहर सै। ए कल माँ, अच्छा ठीक सै, लियावांगे। हाँ, नू बोलो, जब मैं राजी सूं। ठीक। मैं जाऊँ हूँ इब, लियाऊँ मैं। ले आइए जा। लिया भाई, और तो इब के इलाज सै। हाँ, तो क्यों कलह कर रहे हो फिर, रहण दो। ठीक सै, जा। कलह माँ ये कर रही है। मैं ले जाइए, उसकी सासू नै 500 रुपये दे आइए। ओ भाई, 100 का दे आइए, 500 रुपये ना रे, बूढ़ी लुगाई सै, देण दे, थारा क्यां का तोड़ा सै? फिर बूढ़ी लुगाई सै, उसकी पिलसण ना दे, कि उसका छोरा कोनी कमांदा? फिर क्या हो गया, तो नेक बड़ा है बेटा, दे आण दे। हाँ, तो 100 रुपये मान के 1 रुपया बतेरा हो सै, 500 500 थोड़ी होया अगर बावली हो रही। मैं मेरी पिलसण में दे दूंगी, फालतू बकवास करण की जरूरत कोनी, थारा किमे घणा वो लगदा हो तो। के? के बात, तम छोरी नै देख के राजी कोनी के रे? माँ, हम सारयां नै देख के राजी सां, ठीक सै। हम तन्नै समझावां हां, अर तन्नै समझणा नहीं, क्यों म्हारी बात हम उल्टी ले ल्या। ठीक सै, तन्नै तेरी चलाणी है, तू चला, तेरे हाथ पैर चलना है तन्नै। बेटा, मैं नू कोनी कहंदी मैं चलाऊंगी, छोरी के आड़ै परहेज पुग जाएंगे बेटा, मैं या ही बात कहूँ। कौन सा अपणे सिवा उसका उड़ै, सोच के देख बेटा। ठीक सै, सोच लिया। चल, ठीक सै भाई, चल तू। चल, तेरा गोड्यां पहला दर्द सै, तू ले ऊपर चढ़ी खड़ी हो जैसे। आए माँ, तू उनके छूछक देखण गई थी, किसे के लत्ते दिखा रखे हैं? ए बेटी, इब तो करड़ा काम हो रहा, दुनिया का पीसा इतना हो रहा सै। आए छूछकां में, पहले म्हारे टेमां में छोरा हो जांदा तो 10-11 तिल दे दिया करदे, अगलियां की नणद फूफसां की, हैं? अर इब तो बेबे ब्याह भर का काम छूछकां में होण लग गया। उननै तन्नै बेरा सै, 21 तो तिल, अर उसकी सासू का पीलिया, अर रुपयां की माला, अर न्यू कह वा, कह मत वा, शांति तो न्यू कह थी, बोली, "मेरे दोते का तो मैं ना सोना का कड़ा बनवा के ल्याई सूं, सोना की चैन।" बेबे, देण का तो ओड़ ए ना रह रहा बेटी। और के माँ, इब लोग इनने में रुपये दिखावे हैं, कै ब्याह शादियां में अर कै इनमें माँ। बेबे, ब्याह तो भी ठाडे काम करण लग गए तो। अर और तो और, तन्नै एक बात का भी बेरा सै के, माला, 5100 रुपया की छोरी की माला, 5100 की उसकी सासू की माला। मैं बोली, "ए बेबे, किसे गरीब आदमी की मदद करे ना किमे धर्म होगा।" न्यू बोली, "उड़ै भी करूँ सूं मैं तो दान पुण्य बतेरा।" कोई बात ना माँ, अच्छी बात सै। माँ, मैं न्यू कहूँ थी, मेरी माँ का फोन आया था। फोन आया था, वा तो ठीक सै, मैं न्यू कहूँ सूं, वो ठीक ठाक तो सै ना सारे? हाँ माँ, वे तो ठीक सै सारे, पर मन्नै ले जाण की कह हैं। बेटी, तन्नै न्यू बेरा सै, तेरी बुढ़िया सी सासू एकली रह जाएगी, उसका क्यूकर जी लागेगा? अर मेरा बेटा सै, वो बेरा ना कद छुट्टी आवेगा, कद ना आवेगा। वा बात तो सै माँ, अर वो भी माँ, तू तो आधी बरिया सत्संगां में रह है, अर तू क्यूकर करेगी माँ मेरा, न्यू बता। उड़ै तै माँ है, मेरी भाभी है, आप संभाल लेंगी वे मन्नै। ले बेटी, तेरा जाण जी ए करे सै, तो ठीक सै, पर छोरे तै बात करदी रहिए फोन पै, कदे तेरे पीहर में जा की, अर तू भूल जा मेरे बेटा नै भी अर मन्नै भी। ना माँ, इसी बात कोन्या, मैं कर लिया करूंगी फोन। हाँ, उस जोगिंदर आला फोन पर फोन करके ना मेरे तै पूछ लिया करिए, उसने कह दिए देवर मेरी माँ तै बात करवा दे, हैं? ठीक सै माँ, अर तू अपना ध्यान रखिए, मैंने तेरे सारे लत्ते धो दिए हैं। ठीक सै बेटी, ले, इतना वाए बात सै, एक आधी बार माँ खेंगोल ली मेरी। ठीक सै माँ। कर ले तेरी तैयारी, राम राम दे दिए तेरी माँ नै। ठीक सै माँ, मैं लत्ते घाल लूँ, मेरे भाई आओगा। कर ले बैग तैयार। ठीक सै। आज तो हल्का हल्का दर्द हो रहा है। सुनीता। माँ तो बतानी। के करे घूमे? आज तो प्रिया मेरा दर्द हो रहा है, बेरा नी क्यां ती। हाँ, एक के बात, एक बार डॉक्टर के चलां? ना, हल्का फुल्का ऊँ ही दर्द हो गया होगा। माँ नू कहूँ थी बस इब नू है, टाइम नजदीक आ रहा है ना, तो इतना सा तो दर्द होएगा। बेबे, फिर भी तेरे दिक्कत भी तो है सुनीता। तू मेरी छोड़, तू तेरी बता, घर का कितना काम हो जा है इब तने। पर प्रिया, माँ ने थोड़ा बहुत तो सोचना चाहिए। इब डॉक्टर ने तेरे तै परहेज ना दिए, तो इब इसका मतलब तने हळ में चला देगी माँ? सुनीता, मैं तो या बात भी ना कहती अक पूजा पे किमे काम करवाओ, उसते किमे कहो, कोई ना, उसके भी परहेज बता रखे तो वे भी पुगावांगे। पर पूजा का आए पीछे तो माँ ने खुद ने करना छोड़ दिया, पानी का गिलास भी ना ठांदी। दोनों माँ बेटी बेड पर सजी बैठी रहे, गऊ की भी बिरान माटी हो रही है। आमीन आवे तो बाल्टी बुल्टी ठा के पानी की टेक they उसका आगे, ना वा भी तिसाई मरे जा। कोई बात कोनी प्रिया, माँ तै बात करूंगी। इब तू मन्ने भी तो काम ना करण देती, अक एक आधा छोटा मोटा काम तो करे सकूं। एक बात बता, इतने महीने पुगा दिए, पार गेर दी, इब तो हफ्ता 10 दिन रह डिलीवरी का, इब के करवाऊंगी मैं तेरे पे? और बेबे ऊँ भी मन्ने डर लागे जा है, डॉक्टर पछ परहेज बता दें तो पागल कोनी वे ना। एक बात बता, मेरे ते क्यों ना बताए? मैं ठीक ठाक थी, हेल्थ भी अच्छी है, शरीर हट्टा कट्टा, जब भी तो ना बताया। अच्छा, तेरे तो परहेज ना दिए तो इसका मतलब तू सारा घर का काम अकेली करेगी? दुख तो पावे है तू, तकलीफ तो तन्ने भी होवे है। अकेली तो कड़ा करूँ थी माँ, करवाया तो करती, बस पूजा का ही पीछे माँ इसी हुई है। नू है ना देखती माँ, अक ये भी बेटी है किसे की, चल तेरी तो कोन्या, पर किसे की तो है। अरे इस घर की बहू भी तो है, सोचती है कोन्या नू तै। पहले तो नू बोली कि मैं भी काम करवा दूंगी, अर इब टोला भी ना मारती। अरे एक बात बता, उसने नू अंडा की ढाल से जा, घर में जूस बनेगा तो पहला जूस उसका धोरै जागा, और किमे बनेगा तो वो पहला उसका धोरै जागा। क्यों बेबे, हम खाण ने ना मांगते कि म्हारे भीतर जो जी है वो खाण ने ना मांगता? कोई बात कोनी, वो कहा करें ना कि आंधे की माखी राम उड़ावे, तो भगवान भरोसे है, सब कुछ भगवान देखण लाग रहा है, तू चिंता ना करे। अरे एक काम कर, सब्जी काटनी होवे जिस तरह, देख खड़ी खड़ी रोटी तो वो मेरे से कह दिया कर, है ना, तू रहने दे। अच्छा चल, अब तेरी घूम ली गांव में, खुद दुख पा लेगी, पर औरां नै तकलीफ दे के राजी कोना। रे बेटी, ये पाँ भड़कण लाग रे, अर किमे गिट भी लिया कर। ए माँ, खाण लाग रही, और के खाऊं, डांगर थोड़ी हूँ मैं। के खाण लाग रही सै? वो अनार पड़े निक्को के फ्रिज का में, खाया कोई काढ़ के ना? ना माँ, दिया था भाभी ने। दिया था भाभी ने। इब आ जा है ना वा, फिर कढ़वा लिए जूस। ठीक सै माँ, और भाभी ने कह दिए मेरे सिर में तेल घाल देगी। सुनीता। हाँ माँ। आज बेटा, ले बैठ, बैठ। ना, बैठो ना। ना, ना, बैठ जा बेटा आज। ना माँ, मैं खड़ी ठीक हूँ, मैं थोड़ी देर घूम के आई थी। बैठ जा ना भाभी। ना, वो मैं नू कहूँ थी माँ, छात में मेरे कपड़े सूखे हैं, तार ल्या दो ना, मैं नहाऊंगी। फिर आ जा, फिर या ल्या देगी। माँ, वा घेर में जा रही, के बेरा कितना टाइम लाग जाएगा। और ऊँ भी उसने कित सांस आवा बेचारी ने, कितना तो घर का काम करके जावा। इसी तो वा भी माँ छड़ी छटाक कोना जो भाज भाज के काम कर लेगी, पूरे दिन चढ़ रहे हैं उसके भी। ठीक तो सै, भाज भाज के काम कर लेगी, ऑपरेशन तै बच जाएगी बेटा, और के। काम करना अच्छी बात तो है माँ, पर इतना भी नहीं होना चाहिए, सारा एकली पर पड़ रहा उस पर। एक आधा काम हाथ में बंटवा दिया करो। अच्छा, एक बात बता, पूजा की रोटी मैं बनाण लाग रही, पूजा के कपड़े मैं धोण लाग रही, पूजा का सारा काम करूँ, और मैं बीच का थारा भी करूँ, और कितना करवाऊंगी? इसी बात करण लाग रही। तो माँ इसके धोरै बैठे रहो हो, हम नू ना कहते कि जीजे की थम संभाल ना करो, पर वा बात, हम तो तीनों एक जिसी हो रहे हैं। सुनीता, तेरे परहेज बता रखे, तू खाट पे बैठी, पूजा के बता रखे तो पूजा खाट पे बैठी। बेटा, उसके परहेज कोनी। माँ, डॉक्टर ने परहेज ना दे रखे तो के बात होगी? कोई डांगर थोड़ी ना माँ, जी तो उसका भी है, तकलीफ तो उसका भी हो रहा है। काल का पेट में दर्द हो रहा है उसका, न बताओ तो के है फिर? सुनीता, के कहना चाहो तू? कहना बता दे मन्ने। कहना नू चाहूँ माँ, एक आधा काम हाथ थम भी बंटवा दिया करो, और अगर थारा बस का ना तो मैं कर लूंगी काम, मेरा हो जाएगा किमे होगा तो। पागल हो रही है के तो? और के करूँ माँ, मन्ने तो दया आवे उस पे। 8.5 महीने हो गए खाट पर नहीं वैसे हूँ तने मैं, और इब किमे भी हो जाएगा, हैं? तो उसका जी कोना माँ? जी कोना, इब डॉक्टर ने नहीं बताई उसकी। तो डॉक्टर ने ना बताई तो क्या हो गया? खान पीन की कमी सै के? तो खाती भी कोन्या वा, कौन देवै उसनै घाल के थाली में, अक ले खा ले। अच्छा। काम की कह दे कि ले प्रिया काम कर ले, ले प्रिया काम कर ले, खाण की कोई ना कहता कि प्रिया खा ले बैठ के तू आराम से। तारे मुंह में टूक दूंगी के मैं? अक बणा बणा के हलवा बणा के दूं? बनाण की ना कहते माँ, थोड़ा सा नू भी होणा चाहिए, दया धर्म भी होणा चाहिए, थोड़ी बहुत आराम भी मिलणा चाहिए उसनै। जा, कर ले जाके ना आराम, फालतू ना बोलै, घणी मेर आण लागी। बिठा रखी होगी खाट पे, बकवास करण लाग रही। संभाल कोनी तेरे मेरी छोरी की। क्यों धंधा गिरवा रख्या है माँ, ये मन्नै देख कर राजी कोन्या। छोटली भाभी तो मैं कत्ती कोनी, या भेजी है सिखा के। ठीक कह है, उसकी तो हिम्मत कोनी मेरे स्यामी बोलण की। अर इसती सिखा के ना, अर बेबे तू करियो माँ तै बात, काम कोनी करवांदी, मेरा करवाओ ठोसा, जमा ना करवाऊं। अपणी बेटी की सेवा करूंगी मैं, किस हाल में, दिखदी कोनी, कर लेगी वा काम। ना माँ, जै इसी बात सै तो मैं मेरे घर ए चली जाऊंगी। पागल हो रही सै के तू? क्यां खातर बुलाई है? आड़े जापा करवा के ना बालक हाथ में गोदी में दे के फेर भेजूंगी। आई सै आड़े आ, घरां चली जांगी। इतनी बड्डी ना होई सै, फैसले लेण लागी तू, घरां चली जांगी। उड़ै कौन संभालेगा तन्नै? ठीक सै माँ। हाँ, बकवास करै। ठीक सै, मैं तन्नै ना जूस ल्या दूं सूं, बक्की जाएंगी वो, मत ना सोचा कर उनकी। सारे काम सही हो गए। ये एक काम कर, मिस्त्री आज लाग रहे हैं ना, इनकी कर दे छुट्टी तड़कै तै। भाई, इतना काम हो लिया, थोड़ा और हो जाएगा। अरे तू नू देख, अपणे घर में खर्चा कितना आ रहा है, डबल खर्चा हो रहा है सै। मैं छुछक हो गया, फिर जापा हो गया। तो भाई, लोन लान ले लेंगे, तो इसनै कड़ै पाछै हटा करा देंगे पूरा। बावला भाई, कुआने से बुद्धि का प्रयोग कर लिया कर, सारी बड़कां आली बात ना करया कर तू। बड़कां आली कौन सी बात कर दी भाई, इसमें काम कितना रह रहा है, और तू तो हर बात पर फिर मेरे तै क्लेश का पड़ै है। मैं तन्नै क्लेश के ना पड़दा, मैं तन्नै समझाऊं सूं। घर का ब्योंत देख के ना और चलना चाहिए। एक बात बता, जब अपणा ये घर में काम चलण लाग रहा है, इसनै दो दिन पाछै बणा लेंगे। तो भाई, ठीक सै तो नू कर ले, तो तेरी बाकी मर्जी है। बुरा ना मानै, मैं तन्नै समझाऊं सूं, ठीक है? मन्नै बेरा तो भीतर भीतर दुखी होण लाग रहा है, लेकिन छोटा भाई है ना, जद समझाण लाग रहा हूँ। अपणे घर में काम चलण लाग रहा है, ओड़ै गुजारा कर लेंगे, खर्चा भी देखणा पड़ै सै, समझ गया? अरे इसमें नू सोच ले तो 2.5-3 लाख रुपया और नॉर्मल नॉर्मल लागेगा। अरे 2.5-3 लाख तो वो तो ले होया के, वो तो ऊपर लाग जाएगा भाई। लाग जाएगा ना? और? और फिर घर नै? घरां भी 70 खर्चे हैं भाई। अपनी सैलरी कितनी है? 50-50 हजार रुपये सैलरी आवै। कहो भी तो ठीक सै। समझ गया? तो सारी बात दिल पर ना लिया कर, कुआं कुआं समझ जाया कर। ठीक सै, तो चल, चल। समझदार हो रहा है अभी तो, बालक ना रह रहा। कोई ना भाई। को दिन में बालक का बाबू बन जाएगा। राम तै रै, तैं गाड़ी की रेल बांधे राखै सै। अरे आराम तै चला ले छोरा, ऑपरेशन हो रहा तेरी भाभी का। वो भजा रहा तू। चल रे। चल भाई। सुनीता, आराम तै उतरिए बेटा। प्रिया, आराम तै, तू भी आराम तै उतरिए बेटा। ले। चल। ढक ले बेटा। तू आड़ै क्यां खड़ा हो गया? चल भीतर। कट्ठे आपां थोड़ी चालां, जाएंगे। आ जाओ भीतर ना, घाम में खड़े रहोगे के? हम तो आड़ै बैठ जाएं बाहर नहीं। पड़े रहो तो फिर। हाजिर है। फोन किसका आ गया? हेलो। मौसी, राम राम। हाँ अमीन, राम राम बेटा, राम राम। ठीक सो? हाँ, मैं तो ठीक सूं बेटा, थारी सुणाओ। हाँ, हम भी ठीक सां। मैं नू कहूँ था। हाँ बेटा। वो दोनों बहू घर बालक हो गए, एक छोरा, एक छोरी। ये बेटा बहुत बढ़िया, मौज होगी। हाँ, मौज तो होगी मौसी, फिर एक समस्या होगी। हैं? एक समस्या होगी। के बात होगी? वो पूजा का बेरा कोनी, पेट में दर्द होया था एकदम, तो डॉक्टर के लेके गए थे। अच्छा। और वो बालक था ना, वो खत्म हो गया। के? हाँ। मैं इब्बे आऊँ सूं। मौसी। न्यू क्यूकर हो गया? तो मौसी, बेरा कोनी के दिक्कत हुई, पेट में दर्द होता है एक बारी। थारलियां का दाव हो गए के? हाँ, उनका सही हो गए, एक ऑपरेशन तो होया हमारा तो। अच्छा, ठीक सै तो, मैं या आई। हेलो, हेलो। काट दिया फोन। हाँ, बताऊंगी आज ना। हाँ, ए खप्पर भरणी, खा गई होगी मेरे पोते नै। मौसी। बाहर से खड़ी हो रे माणस खाणी। अच्छा, एक बात बता, तन्नै इसे दिन खातर बुलाई थी के, हैं? मेरी बहू का, आजा बेटी, आजा बेटी, और ये लगाई रखा तन्नै। हरामजादी, किमे तो शर्मा लेंदी, मेरा बेटा तो बाहर बैठा सै, अर मन्नै कितनी उम्मीद थी अक मैं भी मेरा पोता पोती खिलाऊंगी। सुनीता! तो 9 महीने से खाट पर नीचे भी कोनी उतरण दी मन्नै। चुप! जै इतने परहेज कर दी ना, तो तेरे कोनी मरे, हैं? तेरी कुकर गोद भर रही सै। के बोलूं जी, मैं तो सोच लो बोलने तै पहले। दूसरे के घर में आग लगाई सै, तेरे में लाग दी ना, तो बेरा पाट देता ना। मौसी, माँ की के गलती है, नू बताओ। हमें ठीक कह रही है, हमने बेड तै नीचे भी पां कोन धरण दिया पूजा ती, बेड पे बिठा के सेवा करी है। इब लिखे हो रहा था कर्मा में तो म्हारी के। सारा काम मेरी बहू पै लिया सै, हर जी भी होया सै। पूजा, बता दे तू। ए माँ, नू मतना कहवै इन्नै ते कुछ भी ना, अर माँ इन्नै के प्यारा ना लागे था। बेरा सै मन्नै, तेरी माँ की तेरी चाल थी या, कदे म्हारा वंश में ना चाल जा, मिटा दिया होगा। पूजा, मौसी, एक बात बता, हमने भूंडा ना लागे था, इन तै भी अच्छा लागे था। अर जो भगवान ने मंजूर हो ना, वो होया करे। आज मेरी आत्मा तै पूछ के देख, क्यूकर बड़ा सै, बड़ा फोन कर दिया तन्नै राजी होके ना, अक जणू तो मौसी खुशी में कूदेगी। थारला पोता तो मर लिया, अर इसके दो दो आंगन में खेलेंगे। मौसी, एक बात बताऊं, मानूं थारे दुख है, तकलीफ है, उतना ही दुख म्हारे भी है। जे यह चीज थारे घर में हो जाती, तो इसका मतलब थम मारते। इस चांच ना बंद कर ले, ना मुक्का ऐसा मार दूंगी और गुलगुला से हो जाएगी तेरे। बोल रहे बहुत है। मौसी, मेरी माँ तै किमे कहने की जरूरत नहीं है। अरे मौसी, थारी बहू तो ठीक सै, भगवान का शुक्रिया अदा करो, इसका किमे ना आया। इसका भी घेटी में गूंठा दे दो, जहर प्या दो। तू ना बोलो, पेड़ हो तो फल और भी लग जाया करे। तम क्यों इसी बात करण लाग रहे हो? हाँ, थारल्यां ने गेरया अनाथ आश्रम में, और फल लगा जाएगा थारे तो, और जाम लोगी तम तो, मशीन सो, शर्म कोनी आंदी तन्ने ये बात कहण दी। और बात सुन ले तू, उरा कान खोल के, जै इस घर कानी तन्ने आज के बाद मुंह भी कर दिया ना, तो तेरी नाड़ तोड़ करूंगी, समझ गई? चल। क्यों मौसी, इन चीजां तै रिश्ते नाते खत्म हो जाए हैं के? म्हारे हो गए, हमने कोई जरूरत कोनी। हाँ, थम तो कर दोगे। रिश्ते उनके साथ होया करें जिन रिश्ते की कदर हो। चौधरण, इतनी छोटी बात मत करो। ओहो, थोबड़ा उरा नै करिए, मिलाइए मेरी आंख्यां में आके, है बेशरम लुगाई, ये भी बोलै सै, एक तो लात है, तेरी देहली पे कोन चढ़ण दी मेरी बहू ने। के बात जी, थारी बहू बहू सै के, छोरी तो मेरी भी होगी। रहण दे माँ, मन्ने मेरा घर बसा लेण दे। वो भी तेरे तो दो दो बहू हैं, दो दो बेटे हैं, मन्ने मेरा घर बसा लेण दे। तू जाणै सै के बेटी के चीज हो सै, हैं? मेरा कहना है, ये बहू मनासी मार के सिर पर बिठा रखी सै, और बेटी, बेटी नौकरानी बना के रखण खातर बुलाई थी तन्ने। तेरा काम कर देगी, जापा काढ देगी, हैं? तन्ने इसका ना दिखा, कि इसके भी बेड रेस्ट के परहेज बता रखे थे डॉक्टरनी ने। मौसी बस। पूछ लो इन बहुआं तै, कितना कलेश होया करता इसके पीछे। हद होया कर हर चीज की। और ये बात तो थारी बहू ए बता देगी कि इसने उरा के काम करे अर के नहीं। या तो माँ की दाब में सै ना, और फिर थम कंकाली चौपड़ चौपड़ के बात लगाण लाग रही, जिब कोनी सोची, एक नौकर की जरूरत थी तमने। और देख, जब मेरा सीधा कोथली बार त्योहार देहली पर को चढ़ गया ना, पंजे काट दूंगी, समझ गई? और पड़ी रहूंगा। आज तो तेरी बेटी मर गई, चले। देख लिया माँ, मैं तन्ने नू नाटू था, अक छोरी नै आड़ै ना ल्यावे। अरे ये थी, ये कर ले अपना काम डिगा ले। जिंदगी भर की बदनामी अपने सिर बंधी गई यार। ये छोरा उनने मारया है, के करां इब? जीजा, गलत कहो थम या बात। अब काम ना हो रहा था हमारे पर, काम करण माँ ने पूजा बुलाई थी, काम तो हम कर ही रहे थे, काम की तो कोई दिक्कत थी ही कोन्या। माँ ने तो आड़ै वा बढ़िया सेवा पाणी करण ने, बढ़िया सुथरा जापा काढण ने बुलाई थी, पर नू ना बेरा था अक इसी बुराई माथे बंध जाएगी। हाँ तो प्रिया होगी सेवा, सुथरा काम हो गया। तो बेटा, एक बात बता, मैं के बुरी सोची थी? जो सोची थी, बटेऊ तो बाहर नै रहवै सै अर उसकी सासू बूढ़ी सै। सच बताऊं माँ, बुरी तो तन्ने म्हारी सोची थी, पर इन दोनों में तै किसे एक के किमे हो जा। क्यों, अपनी छोरी आए पीछे तन्ने भी कम बदी ना घाली, बेड पे तन्ने नीचे पां भी ना धरया तन्ने। पर कोई बात ना, हमने तो फिर भी अपने दिन काट दिए। न्यू सोच के अक म्हारा घर है, थम भी म्हारे हो, के रीस करांगे। अर ना अपणे गेल्या मरोड़ चाल्या करे, बस इस बात की मारी। हाँ बेटा, होई सै मेरे तै गलती, माफ कर दियो, मैं बेटी के मोह में ज्यादा बहक गी थी। अरे बेटा, आगे कोनी करूँ इसी गलती। आगे इसी गलती भगवान मौका ना दे। अगली तो साफ नाटगी के म्हारे घर पैर ना टेक दियो। बेटा, कुछ दिन का गुस्सा हो सै, सब नॉर्मल हो जाया करे बाद में, गुस्सा उनका भी ठीक सै। लड़ाई हो रही हो ना, वो गुस्सा ठंडा हो जाया करे, लेकिन यो गुस्सा है ना, कदे ठंडा ना होया करे। भगवान फिर गोद भर देगा मेरी बेटी की, और फिर ठीक हो जाएगा सब किमे। फिर गोद भर देगा तो माँ उसकी उड़े तो सेवा पाणी होंदी कोनी, तू उरे फिर बुला लेगी। ना बेटा, जो गलती हो ली ना, हो ली। आगे तै इसी गलती किमे ना करूँ। अर उसके घर में चाहे वा पाणी पी के गुजारा करो, अर चाहे भूखी सो, आगे तै किमे ना होगा। अर बेटा, इसी कोई गलती नहीं करूँगी मैं। जो कुछ करोगी तो हमें करोगे। ठीक सै माँ। देख ले माँ, नाटे तो हम बतेरे, जब तक पर तू मानत कोनी। आर्यन, बस।